चलो संगवारी हो, मिलाथन हमर कलाकार महोदय से। देख सकते हो हमर लिखू दिल्लीवार भैया। हाँ, जय राम, जय राम। आप मन पहचानत हो लहरगंगा के हीरो गा, हीरो। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के बेरा मस्त नजारा के साथ आप मन ला ब्लॉग देखे ल मिला संगवारी हो, है ना। सुबह के बज गए हे 7 और आज हमन ला शाम कन जाना है भाठा। भाठा में आज मड़ई है संगवारी हो, हमर आसपास एरिया के ना सबसे तगड़ा मड़ई कहे जाए तो वही होथे, है ना। मोला बहुत पसंद आथे वहाँ के, काबर कि बहुत पहली से जात हन और बहुत अच्छा खासा माहौल भी रथे और सबो दोस्त यार मन सबो विंचे भी रथे, चंगोरी प्लस उहाँ, है ना, दो जगह ही मोर अधिकतर दोस्त मन रथे। तो वहाँ अपन दोस्त मन संग भी मुलाकात होही और साथ में जम्मो झन मिल के एक साथ बैठ के मस्त गपशप और खाना पीना, एकदम मजा आ जाथे संगवारी हो। तो देखत रहो, अपन बने रहो। और प्रोग्राम में कविता वासनिक लगे हे संगवारी हो, अनुराग धारा, तो बैठ के देखबो एक आध कन, है ना। मैं हा तो वैसे काम ला 2-3 दिन के लिए छोड़ दे रहे हूँ, मैं हा कुछ कारणवश छोड़े रहे हूँ काम ला, जोला आप मन ला आगे पता चल जही काबर छोड़त रहे हूँ और आगे का करने वाला हन, आप मन देखत रहो, बहुत मजा आने वाला है। तो अभी ब्लॉग आप मन ला कंटिन्यू देखना है भाई, और मजा नहीं आया तो कमेंट भी करके बताओ कौन से जगह अच्छा नहीं लगत है, तो हम सुधारे के भी प्रयास करबो। तो बिल्कुल बने रहो। और अभी काकर काकर ड्राइंग भी बनात हूँ, आप मन ला पता चल जही मस्त मस्त, है ना, कहाँ कहाँ मुलाकात करे ल जाबो, कहाँ कहाँ घूमे ल जाबो। और नया साल के एडवांस में हैप्पी न्यू ईयर आप सब्बो झन ला, काबर कि अभी नवा साल अवैया है और हमन पार्टी मनैया है। तो फिर आप मन देखत रहो। तहन सूरज देवता भी चमचमात, मस्त खासा व्यू है संगवारी, सुन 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 हवा चलत, ठंडी ठंडी मस्त, है ना। और नज़ारा कुछ इस प्रकार से, अभी ओस नहीं बरसत है, बाकी ठंड है, हेवे अभी ठंड अच्छा खासा चालू हो गई, देख सकते हो पूरा। ये धान बोरी में है, सुखाए धान है, गीला होके सुखो जाथे, ताकि जरई निकाल के अपन थरहा के लिए तैयार करे जाथे। ये पूरा बस्ती है आगे। हमन एकदम नदिया के तीर में रथन संगवारी हो। ये देखा सेप्टिक है, आदमी के गुजर बसर यही कर चलथे। ये देखो संगवारी, नदिया के तीर में मस्त लइका मन बैठ के आगी ताप के मस्त बैठे रथे। एक तापही, तेकर बाद 2 मिनट बाद नदिया के नीचे जही, बरस बरस करही, नदिया में जा कूद देथे और निकल के तुरंत स्कूल विस्कूल जाथे तो इहाँ चल देथे। चलो नीचे चलथन संगवारी हो, गैया मन ला खेत के आथन दइहान पहुँचा के, है ना। इतना कन काबर जोरत हो, जब उठा नहीं सके तो। तो वो कर रहे हैं। गोबर है, उंडथे पूरा। साइड हो गए। लुड़ुंग, लुड़ुंग। ले। तो चलो संगवारी हो, गैया ल पहुँचा के आथन दइहान अब। न दुर्गा मैया जाबो, जाबो बेटी, बेटी वो, दे, चिमटी। काली भगाए रे ते भगाए रे, आज मत भगाबे, बता देथूँ। काली जुआर ओकर फेर धर के चराए बर लेगे रहिस हे हा, बछरू मन ला। चलो रे, चलो। तहूँ जाबे का बेटी, आज दइहान रे, दइहान है, हैं? दइहान जाएगा, हैं? कि दइहान जाएगी? तुमन तो घूमे ल जाथो ना, 8 बजही तेकर बाद निकल जहूँ, हैं? वही नहीं बूढ़ी है रे, रे, रे। निकल। देखो गैया ला अभी खेत के आ हूँ और पहुँच गया अपन अड्डा में, लइका मन ला धर के दे। तो अभी आ गया हूँ संगवारी हो बाड़ी में, है एक आध ठो जाम तोड़े बर, है ना, सेठ घर बर लेगहूँ, प्लस वो दू चार झन मंगा है ना, ते मन ला अइसने एक का दुक्का दे बर। तो चलो तोड़थन, एक आध ठो मिल जाए तो। वैसे तो काली तोड़े रहेन बहुत सारा, है ना, तो आज मुश्किल है, फिर भी एक आध ठो तो खाए पिए बर मिल ही जही, अतना मतलब चांसेस है। चलो संगवारी, जाम तोड़ रहे हैं, अभी खावत हन अपन मन जाम छोटे मोटे। और यहाँ पे है पूरा जाम के भरमाल, है ना, थोड़ा बहुत तोड़ो हूँ, ज़्यादा नहीं तोड़ो हूँ। तो ओला लेगबो अपन मन दुर्ग, तो अपन बने रहो, अभी नहाथन खोरथन फिर निकलथन दुर्ग। और आज मड़ई है तो मड़ई जाबो, तो अपन बने रहो अंत तक के, मड़ई देखे ल मिलही आप मन ला सुग्घर से। जाम खाथन और निकलथन। चलो इधर वहाँ पहुँचागा। हाँ। कोन ला, मोला? हव रे, बर्थडे बर तोर बर तो तोला क्यों ना पैसा लाबे तहन लेके लहूँ कहिके। तोर बर्थडे काली नहीं है, परन दिन है, याद रखबे, परन दिन, ठीक है? काली भी नोय, परसों है, ठीक है? हाँ। काली सुत के उठबे, हाँ। तेकर बाद फेर एक दिन अउ सुतबे, तेकर बाद उठ के आबे, ठीक है? हाँ। हाँ, तो पैसा दिही तब लाहूँ, कैसे किड़ी, गुल्लू ला? लाबे नहीं पैसा? कतना वाला लाहूँ? 150 वाला? छोटे वाला? नहीं, 20 रुपया। 20 रुपया वाला? चल ठीक है, 20 वाला लाबो, अतनीच बड़े दी, है नहीं? डबल रोटी वाला? डबल रोटी वाला नहीं, अतका वाला। हाँ, तो उतना बर 200-250 म आथे। अब वो चलो संगवारी हो, अभी मड़ई आ गए हन, लेकिन मड़ई में अभी पहुँचे नहीं हन, तो मितान अउ मैं जात हन अभी तैयार होके। यहाँ पे देख सकते हो पूरा लाइटिंग दिखत ना, तरिया है, सुखा गए अभी फिलहाल, है ना। ओकर ऊपर में मड़ई लगे है, तो आप मन ला दिखाबो। देखो संगवारी हो, यहाँ पे लइका मन के झूलना लगे है, लेकिन सियान मन भी झूलत है, फुल मजा लेत है यहाँ पे। घोड़ा रहा, गधा रहा है, सब ल धर लेबो। मिठाई ये लालच भरे ज्यादा। हर हर महादेव। श्री शिवाय। नमस्तुभ्यम। श्री शिवाय भज शिवम। Blogger, blogger. Happy Mandai. Happy Mandai. संगवारी हो, संगवारी हो, संगवारी हो, आप मन सब ला हैप्पी मंडई भाटा बिराजर के हार्दिक शुभकामनाएं। आज हमारे गांव में भैया अनुराग धर लगे भैया। हाँ, देखो संगवारी हो। आना है, जरूर भैया ला आना है भैया। ये दोनों मितान का साबित करना चाहते हैं, मेरा कुछ नहीं पता, लेकिन हैप्पी मंडई। हैप्पी मंडई। हाँ भैया। ओए। ए भैया। ए भैया। मड़ई के शुरुआत पहली चाट या गुपचुप से होथे संगवारी हो, वहाँ पे बनत हे हमर चाट हा, और यहाँ पे हमन बैठे हन। डायमंड मन अभी के बीच में रिस मन। संगवारी हो, हमन मिठाई ले डरे हन और कोनो मत देखे तइसे हमन लुका के खाए बर के कहाथन। लुका के खाबो। एक पाव ले हन और एक पाव दोनों झन खाबो बस। कोनो मत देखे तइसे लुका लुका के खाए बर आए हन संगवारी हो। बड़ झन दोस्त दोस्त है ना, तेकर वजह से। बोला दे नहीं, टूटे हुए थे। ये दे। आधा दे ना। चलो संगवारी हो, आज मिल गए बम्फाड़। तो संगवारी हो, मड़ई में 1.5 घंटा घूमे के बाद हमर संगवारी मन मिलिस। इतना भीड़ में देख सकते हो हमर रवि भाई। मैं अंधियार में करिया हूँ, नहीं दिखा तो मैं, ये नहीं दिखा। हाय गाइस, हमर भाई बस आओ, आ जाओ। तो हमर डायमंड भाई आज देख सकते हो। दिखा भाई, मारा दिखा। हाँ। नीलम भाई। वैभव भैया। वैभव साहू गर्दन मुड़त नहीं ओकर। कबड्डी मचा के। हेलो संगवारी। नमस्कार दोस्तों, हमारे नीलम देशमुख से बहुत प्रसन्न हुए मिलके। चलो संगवारी हो, मिलाथन हमर कलाकार महोदय से, देख सकते हो हमर लिखू दिल्ली वार भैया। हाँ, जय राम, जय राम। आप मन पहचाना तो लहर गंगा के हीरो का हीरो। अबे हमर कोम भाई, जय जोहार। जय जोहार। बिजनेसमैन है। बिजनेसमैन। तो तोर प्रोग्राम नहीं लगे? 24 को है। कहाँ है? कहाँ को है? पथरिया में। तो संगवारी हो, मेला मड़ई घूम के आ गए हैं दोस्त यार संग मिल के और एक से एक खा पी के। अभी एडिटिंग करबो अपन मन हा, काबर कि रात कन प्रोग्राम देखबो ना, तो सब्बो संगवारी मन मिल के देखबो और साथ में ही कलाकार महोदय मन से भी मिलबो और हमर दीदी मन से मिलबो, है ना, कविता वासनी दीदी संग। तो मुलाकात करे के प्लानिंग है, बाकी आप मन हा नेक्स्ट वीडियो में देखो। ये वीडियो ला यहीं पे समाप्त करथन, जल्दी एडिट करथन, खाना वाना खाथन, फिर ओढ़ान जाबो अपन मन प्रोग्राम देखे ला। तो आज के वीडियो में उतना खास नहीं रहिस, फिर भी आप ला अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करहू और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।